तू झरक जेतो रे बेटी चोद, बुझली? प्रणाम, नमस्कार। हम बिलू टॉप 10 ऑफिशियल, यहाँ सबके है चैनल में स्वागत करै छी। चलो, हम एक नया धमाकेदार कॉमेडी वीडियो लए के आयल छियै। यहाँ सबके वीडियो पसंद पड़त तऽ लाइक जरूर कर देबै। तऽ चला के बकचोदी, सॉरी, बकचोदी शुरू करै छियै। तऽ अपन अपन कान में हेडफोन ढुका ले। हिलबै छी जेना हिलाबे तो हिला हिला के। अच्छा, हिलबै छै जेना हिलबै ले कहै छी हिल हिल के। तरे बेटी चोर के छौड़ा, एकरा से बढ़िया बाबू चोदी के भतियान में लौड़ा गाड़ ने दही तीन चार गो छौड़ा मिल के। छौड़ा जवाना सब देखबोगे मिल के। अच्छा, बुढ़वा जवान सब देखबी मिल के, से की बाप चोदी घर खुले रहे छै की रे सार? तोरा नहि लोभाबै छियौ, एने बोलाबै छियौ। अच्छा, ओकरा नहि लोभाबै छली, एन्ने बोलाबै छली। एन्ने बोलाय के कि लौड़ा में मालिश करबेबी की रे बेटी चोद? तो कमी कुछ छौ तो बताओगे। अरे, कमी बपचोदी के कुछो नहीं चले। ठंडी आ गेले, बाबा चोदी के पाल करे वाला कोई नहीं छे। भेज हमरा लिंगा, मार लौड़ा से बमकी झाड़ देबे, बुझली की? गए पप्पा चोदी, तहू कुछ बोलबी? बोले ने। हमरा लंका में गर्मी छै, पंखा लगावे। अच्छा, तोरा लंका में गर्मी छौ, पंखा डोलबे पड़ते। आगे पंखा के छोड़े ने, तनी लहंगा ससार ने, गाड़ में लौड़ा दे के डोलाई देबो, ठंडा जेबी, बुझली? गरम छौ तोहर तावा के। अच्छा, गरम छले माल के तबा। सार, बचिए के रहिए, नहीं त जूझ तू झरक जेतो रे बेटी चोद, बुझली? रहलो ने छौड़ा तोरा पास रे पावर। की कहली गे गैर चोदी? नहीं चले हमरा में पावर। तोरा गैर में दम छलो त लुहक नहीं मार लोड़ा से बाबा सिर अलगाय देलियो त कहिया बिल्लू टॉप 10 ऑफिशियल कहने रहे। हाँ, तो ई कोन भाई सब, कैसन लगल ई वीडियो? अगर अच्छा लगल हो तो ललका के दबबै के छै, घंटा के डोलबै के छै, कमेंट में हमरा जरूर बतबै के छै, तब ना हम एकरो से बढ़िया बढ़िया वीडियो लए के आबैत रहबै तोरा आर के मस्ती और मजा करबै खातिर।